सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कम बारिश में किसान के पास 15 गो मोटा अनाज के विकल्प सुझावल गेल हे। बिहार मंत्रिमंडल के विस्तार के तारीख मुख्यमंत्री नीतीश कुमार तय करता, ई बात कांग्रेस के राज्य अध्यक्ष अखिलेश प्रसाद सिंह कहलन। अस्पताल में तेजी से बढ़ रहलन हे आँख के मरीज। बिहार में शिक्षा भर्ती लेल अबले 8.25 लाख आवेदन भरल जा चुकल हे। नागपुर के एगो ऑनलाइन गेमिंग ठग के घर से 10 करोड़ रुपया के साथे 2 किलो सोना पुलिस कैलक जब्त। देश के कैकन भाग में बाढ़ और बारिश से भारी तबाही मचल है। मणिपुर में हिंसा रुके के नाम न ले रहा है। दो समुदाय में फिर से होल है गोलीबारी। आंध्र प्रदेश के एगो अस्पताल में ऑक्सीजन के कमी होवे से 8 गो रोगी के दम घुटे से हो गए मौत। दिल्ली में बाढ़ के खतरा फिर से मडरा रहा है। यमुना के पानी खतरा के निशान से ऊपरे बह रहा है। अमेरिका में पहिल बेर फ्रेंचेजी बनतन पहिल महिला नौसेना प्रमुख। ग्रीस और इटली में पड़ रहा है तेज गर्मी। इजराइल में कानून के खिलाफ लोग सड़क पर उतरलन। ग्रीस द्वीप में लगल आग, लोग के वहां से बाहरे निकालल गए। ऑस्ट्रेलिया में कैकन देश मिलके कर रहलन है युद्धाभ्यास। गया जी में अतिक्रमण के खिलाफ चल रहा है दुकानदार सभे पर कार्रवाई। आनंद विहार भुवनेश्वर संपर्क क्रांति एक्सप्रेस से ट्रेन से कूद के एगो रिटायर फौजी अशोक कुमार सिंह दूगो लुटेरा के धर लेला। बांके बाजार के मुरनैया जंगल से भारी मात्रा में पुलिस बरामद कैलक है कारतूस। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 465 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलन। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज दोसरका टेस्ट के पहिलका पारी में 3 विकेट पर 174 रन बना लेलक है। ऐसे सीरीज के चौथा टेस्ट में इंग्लैंड के स्थिति बेसी मजबूत हो गलक है। ऑस्ट्रेलिया के तरफ से लंबू सेन ठोकलन है शतक। बांग्लादेश और भारत के बीच खेले जाए वाला महिला वनडे मैच 1-1 के बराबरी पर है। सात्विक और चिराग के जोड़ी कोरिया ओपन के फाइनल में जगह बना ले। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।